बाबा का पावर स्टार पवन सिंह के साथ आपके फिर दोबारा गाना आ सकता? 100% जरूर है। 100 के 100% चांस है कि आएगा? बिल्कुल आएगा, क्यों नहीं आएगा यार। वीडियो देख के समझ गए लोग हम कि आज हम कौना मुद्दा पर बात करे वाला बानी और केकरा के आज रिलाई करे वाला बानी। चलिए वीडियो को शुरू कर देनी। सबसे पहले भोजपुरी के गंदा, भोजपुरी के विवादित, भोजपुरी के बंटवारा करे में सबसे बड़का हाथ बा तो अखिलेश कश्यपवा के हाथ बा। और ई कुत्ता के औलाद के समझ में ना आवेला कि भोजपुरी के बंटवारा कइला से, जातिवाद फैलैला से भोजपुरी के अस्तित्व खत्म होता, भोजपुरी बर्बाद होता। ई एकरा समझ में ना आवेला। ई ऐसन हिजड़ा के औलाद है कि पैसा खातिर कुछ भी कर दी, पैसा खातिर अपन शरीर भी बेच दी, पैसा खातिर भोजपुरी के बर्बाद कर दी, पैसा खातिर कहाँ से का कर दी। एकर सच्चाई के पोल खोलतनी जौन कि एकरा अंदर ई रग रग में बसल बा। ई पैसा खातिर कुछ भी कर दी। सबसे पहले रुआ लोग इनके चैनल में स्वागत बाटे। और भोजपुरी चैनल पावर स्टार पवन सिंह के कट्टर वाला फैंस बनी तो प्लीज़ चैनल के सब्सक्राइब करी और वीडियो के दूर दूर तक शेयर करी। तो चलिए वीडियो को शुरू कर देनी। आज से 3 महीना पहले जौन एकर वीडियो वायरल भई रहे, जौन अखिलेश कश्यपवा आके लाइव बोले रहे कि जो हम पावर स्टार पवन सिंह के भाई ना कहें, भैया ना कहें, जौन उखाड़ा गई उखाड़ ले, ना भैया कहें आ ना उनकर नाम लेम हम अपना जुबान पर। बहुत कुछ बोल रहे भैया हम ना कहें, एकरा खातिर जो कुछ भी हो जाए हमार भाई ना हो, हम ओकरा के नाम भाई ना कहें। रिस्पेक्ट तक ले बात ना करत रहे। वो वीडियो हमारे पास बा, चाहे हम लोग तो कमेंट करी, हम वीडियो को भी शेयर कर सकतनी और वीडियो को भी हम अपलोड भी करम। लेकिन आज उ दिन का एकरा पड़ गए रहे, उ दिन का हो गए रहे एकरा कि जौन पावर स्टार पवन सिंह भैया तक ले ना कहे, लेकिन आज गोड़ पर गिरत है। एकर मतलब पब्लिक चुतिया भी अरे हाँ तनिक होशियार बनल बड़ा सन। सबसे पहले भोजपुरी के बंटवारा करे में कोनो के हाथ बा तो सबसे पहिलका हाथ बा एक कुत्ता के औलाद भोसड़ी के, एकरे हाथ बा अखिलेश कश्यपवा के। भोजपुरी में यादव राजपूत जातिवाद के बंटवारा भइल तो यही साला कुत्ता के हाथ रहे। लाइव आके बार बार बोलते रहे। तो हाँ खेसारी भाई के तो पब्लिके भी है, खेसारी भाई के तो जात के लोग बा लो खेसारी भाई के प्यार करे वाला। जात के नाम ले के अपन पैसा कमाला, जात के नाम ले के भोजपुरी के बंटवारा करके कि हमार गाना हाईलाइट हुई। इस साला अपना लाइफ में, लाइफ का हम बात कर दनी, पूरा अपना ज़िंदगी में, ज़िंदगी का साला 2 साल 3 साल से तो भोजपुरी इंडस्ट्री में पैर रख ले बा। आ उतने दिन में आज तक साला अपना जबान से बोल साला तो जौन ते अपन जौन ओरिजिनल गाना लिख ले होगे सब साला छोटा छोटा राइटर सन के ते गाना चोरा चोरा देलिस, अपना बाप से गवावेलिस। आ ओकरा ऊपर ते आके काल के ते इंटरव्यू देले बड़े भोसड़ी के देले बड़े। का कहत रहे ते इंटरव्यू दे के कहत रहे कि यूट्यूबर लड़ावेलन हैं, जइया सरऊ तू बेटा जीवन हो बीच चौराहे में तारा के मारम ऊ मारम कि सब तहार सरऊ दल बदलल आ जातिवाद के फैलावल छूट जाई। अभी जानत नहीं किसते हमरा के भोसड़ी के अपने भोजपुरी के बंटवारा कर दले। ओकर आज यूट्यूबर सन के दोष देता रे, यूट्यूबर सन के, ये यूट्यूबर सन के चलते भोसड़ी के तोर नाम भइल, आज यूट्यूबर के दोष देता रे। भेटो ते भेटो बेटा भेटो। चलिए वीडियो को शेयर करी दूर दूर तक। एक यहीं ते रोज रिलाई करम जौन के हमारे एपिसोड आई, एकरा ऊपर एगो एपिसोड आई, हमार रोज एकरा ऊपर एगो एपिसोड आई। आप सभी वीडियो को देखी और एकरा के दूर दूर तक शेयर करी, इतना शेयर करी कि भोसड़ी काले पहुँच जाओ ये वीडियो। लास्ट में आप सभी से ये कहें पावर स्टार पवन सिंह के कट्टर वाला फैंस बानी, पूरा कट्टर वाला ओरिजिनल कट्टर वाला फैंस बानी तो प्लीज़ चैनल के सब्सक्राइब करी। कैसे ये पावर स्टार पवन सिंह के ही चैनल है, आप सभी के प्यार दुलार देते रहें।